मन के स्वागत हे आनंद उठाओ हर दिन का जीवन मा। आपके स्वागत हे। बच्चा मन ला अकेला पालना बहुत मुश्किल हे, खास करके जब आप बच्चा ला अकेला पालत हो। लिंडा मिंटल मोर संग हे। हमन बच्चा का एकल्ला परवरिश में होए वाले कष्ट के बारे में बात करथन। आओ देखो एक नजर। मैं जब बच्चा रहेंव, किशोर रहेंव, अउ मैं शायद गलत रद्दा म मुड़ चुके रहेंव। फिर मोला जिम्मेदार बने ल पड़िस, अउ मैं बने ददा बने ल चाहत रहेंव। मैं क्लास ज्वाइन करेंव, कुछ किताब पढ़ेंव, अउ कहूँ ओहा मोर जिनगी ला आकार दे हवय। वो बड़ शानदार बच्चा हे, अउ रोज मोर से मिलके मोला आशीष के सुरता देवाथे। उम्मीद हे कि वो अपन हर प्रयास म सफल रही, भले वो जे भी चाहत होय, जे भी बने ल चाहत होय, ओकर घलो कुछु सपना हे। अउ मैं जानत हूँ कि वो बने ल चाहत हे कोनो नर्स के जैसे, एक ठन डॉक्टर या कोनो तरह के सलाहकार। वो दूसर मन के मदद करे बर तुरंत पहुंच जाथे। मैं कुछु डरे होय या चिंतित हवं। 12 बरस के शायद वो किशोरी बने ल जावत हे। हाँ, कोनो नहीं जानत होथे। ई मोर विचार हे, काबर कि मोला बड़ अकन संभावना घलोक नहीं दिखथे। मैं हाल ही में कोनो ला कहे सुने हूँ, ऐसे कहे रिहिसे कि जब बच्चा 10 या 12 महीने का होथे, वो लोटे लगथे अउ ओकर दिमाग तकिया पे गिर जाथे अउ 25 का होए तक वो दिमाग ओला वापस नहीं मिलथे। और अब ई बहुत पुरान बात हो गए। यकीनन हमन ला वैसन लगथे, पर एक किशोर बिटिया ला पाले बर का सलाह देबो आप मन? जानथव, दद्दा संग किशोरी टूरी मन के तालमेल बिठाए के विचार थोड़किन उलझे हुए लगथे। वो जब वो किशोरावस्था में पहुंचथे, तब कुछु पल बड़ अजीब लगथे। मैं जानथव जॉयस कि आप खाए के विचार म टूरी मन के मदद करथे। मैं हा घलोक उ क्षेत्र के विशेष अभ्यास करे हवं, अउ कतेक बरस तक परिवार मन संग रहे हवं। अउ हमर ध्यान में एक ठन बात आए हे कि जब टूरी मन विकसित होए लगथे, अउ उ बरस में बढ़थे, अउ ओमे औरत मन के अदा छाए लगथे, तब एक ठन औरत के रूप म कतेक ददा उ बात ले घबरा जाथे, अउ ओकर से पाछू हटे लगथे, अउ उ संबंध म अंतर बना लेथे, जेकर से टूरी अउ ओकर ददा पर समस्या होए लगथे। सिर्फ ओकर संबंध मन म नहीं, टूरी ला जे खुद महसूस होथे, ओमे घलोक। अउ एकर एक ठन पहलू उ अपन शरीर ऊपर काबू करे लगथे, अउ एक ठन छोटे बच्चे वाले मुद्रा डहार बढ़े लगथे, त दद्दा ला इकलौता पालक अउ दोहरे पालक वाले घर म सतर्क रहेल पड़थे कि जब ओकर टूरी किशोर हो जाए, कि उ भावनात्मक तरीका ले जुड़े रहे, कि उ सब्बो बात कह सके जेला उ कहेल चाहथे। टूरी मन संग बने बात ई हे कि आप ओकर संग बैठ के गोठिया सकथव, अउ ओमन आपके बात ला सुनही, अउ आपसे बात घलो करही। टूरी मन संग थोड़किन अंतर हे, टूरा मन संग आप ला कुछ कोई समस्या नहीं होथे। त उ संबंध ला मजबूत रखव। शायद शॉपिंग करे जाना, अपन किशोरी टूरी मन संग ओकर दुनिया ले जुड़े रहिना, अउ उ संबंध ला टिकाना महत्वपूर्ण हे। आदमी मन के उस खास उम्र म अपन किशोर बच्ची ले डरे के का वजह हो सकत हे? काबर कि ओमन महिला जैसे होए लगथे, अउ ओमन बदले लगथे। थोड़किन सोच के देखव, यदि आपके समस्या हे, मान लेवव, आप अकेला ददा हवव, काबर कि आपके ओकर दाई ले नइ निभ पाइस। अब आप करा आपके टूरी घलोक हे, जे शायद वैसने दिखथे, जे वैसने व्यवहार करथे कोनो तरह ले, अउ आप समझ नहीं पाथव कि ओकर का करे जाए। बस इही उलझन हे, अउ मोर राय में अकेला दद्दा बर भले होही कि ओला ओकर टूरी बर महिला गुरु मिलय, खास करके जब उ अकेला पालक होय, काहे कि एक ठन महिला आसानी ले अउ ठीक वैसने ही जैसने दाई बेटा ला जानथे, अउ बच्चा मन के जिनगी में पुरुष के असर महत्वपूर्ण हे। इही एक ठन क्षेत्र हे, जिहाँ एक ठन मसीह धर्मी प्रार्थना कर सकथे अउ परमेश्वर ला ओला रद्दा ऊपर लाए बर कहे। एक ठन बात सोचथों कि हमन हमेशा गलती करथन, खुद सही इंसान ला खोजे के जानथन। भले अकेला इंसान टूरी के शादी बर खोजथे, त उ अपन बच्ची के मददगार इंसान खोज रहे होथे। प्रार्थना म बड़ शक्ति होथे, मैं जानत हों। जब हमन प्रार्थना करके परमेश्वर ऊपर निर्भर रहिथन, तब वो सही इंसान ला लेके आथे। मैं त ई देवीय जुड़ाव बर जरूर प्रार्थना करे ल चाहूँ। ई बने हे। जानथो, मैं त सचमुच मानथो, परमेश्वर ह उ जुड़ाव लाथे, अउ मैं ह ई सब अपन आप ह तैयार नहीं करे हों। एक ठन बात मोला महसूस होइस कि परमेश्वर ह ई शो ऊपर चर्चा करे बर मोला बढ़ावा दिस। तोला पता है, दरअसल मैं कुछु समय बर अकेला पालक रहे हूँ। जानत हहू, डेव अउ मोर बिहाव के बखत मोर एक ठन बच्चा रिहिस। फिर जब मैं डेव ले मिलेंव, तब उ 11 महीना के रिहिस। ओला पाले के कोनो खास अनुभव मोला नइ रिहिस। फिर मोला ए लगथे कि लोग मन कहूँ ना कहूँ ए गलती कर सकथे कि बच्चा ला उ कसर के भरपाई करे म जे कसर ओला खलत हे अउ मैं जानथों कि मोर परिस्थिति म घलोक जब मोर बच्चा मन छोटा रहिस अउ मोला सेवकाई म बुलाए गिस अउ मोला बड़ यात्रा करे ल होतिस, जइसे वइसने हालात मोर बच्चा मन के मितान मन संग बिल्कुल भी नइ रहिस। अउ यकीनन पाछू मुड़ के देखे पर मैं ई भरपाई के कुछु कोशिश जरूर करेंव कि मैं ज्यादातर समय नदारद रहितेंव, परमेश्वर ऊपर भरोसा के बजाय ओकर कमी ला दूर करे वाले खास आशीष ला दे के। अउ मोरे विश्वास है कि यदि कोनो पालक सेवकाई में बुलाए जाए अउ परमेश्वर पूरे परिवार ला कृपा दिही, फेर उ बखत में ओकर खातिर परमेश्वर ऊपर भरोसा रखना नइ जानत रहेंव, तो मैं ओमे जुट गेंव अउ कमी ला पूरा करे ल चाहेंव। अउ मैं सोचथंव, शायद अकेला पालक संग यदि आप ऐसे परिस्थिति में हो, तो परमेश्वर उ परिस्थिति में रहे के कृपा आप ला जरूर दिही। अउ बच्चा मन ला घलोक अपन कृपा दिही, यदि हमन ओकर ऊपर भरोसा रखेन अउ कसर के भरपाई ना करेन। जानथव, लोग मन ला मैं कुछु चीज ला सोच के उत्साहित करे ल चाहूँ, ओकर बर बड़कन चीज झन खरीदो भई, झन निश्चित करो कि ओमन ला पूरा अनुशासन घलोक दिया जावत हे अउ अनुशासन में कोनो करार झन छोड़ो, काबर कि आप ओकर से सख्ती ले पेश नहीं आयल चाहत हो, काबर कि ओकर करा दूसर पालक नो हे। ओला बड़ ज्यादा आजादी झन देव, ओला ये बात अजीब महसूस मत कराओ। जानथो, अइसने नाटक करे बिना कि मैं जानथों कि तोला समस्या है, काबर कि मैं जानथों समस्या है, अउ वो समस्या ला झन टालो, मोला ई हरगिज नहीं कहना है। मैं चाहत हूँ हमन ओला हौवा बनाल नहीं चाहत हन। जानथो, हमन सबो हौ कहेल नहीं चाहबो। यदि हमर दिल ना कहिथे, तो हमन ला ना कहना है। अउ बस एला तय करे बर, अउ मैं एकर ऊपर आपके विचार सुनेल चाहूँ। एक बात अउ सोचथों, आज के पालक जी करथे कि अपन बच्चा ला बड़ कुछ म लगा देथे, जेकर से दरअसल दबाव बढ़ जाथे। अउ पालक बर, खासकर जब आप अकेला पालक हव, अब शायद आप ला ज्यादा काम करे ल पड़े अउ ज्यादा तनाव, अउ फिर यदि आप हर समय ड्राइवर बने रहू, लगातार बच्चा ला गतिविधि तक ले जात रहू, ओकर बर पैसा भरना, जे शायद आपके पास नो है। मैं मानथों बच्चा मन दूसर गतिविधि में हिस्सा लेना जरूरी है, पर ओकर पूरा जिंदगी ना बन जाए उ गतिविधि, ऐसे मैं कहत हूँ बस। हो, फिर आपके अतेक सबो के बात म एक ठन बात त हमन जानथन कि अकेला पालक के परिवार नहीं, फिर सुन के बने लगिस मोला। हाँ। जेकर निरीक्षण ठीक से होथे। अउ एमे यही मुख्य बात हे, एक ठन दाई हे, जब एक ठन दाई अकेला पालक होथे, यदि उ बच्चा मन ला निरीक्षण करथे, उ बच्चा मन म अनुशासन डालथे, अउ ओकर ऊपर ओकर अधिकार घलोक होथे। उ कहिथे, "मान लेवव, जइसने कि जानथव लगथे, जानथव जइसने पता होई, मैं गंभीर हवव।" अउ जब पालक करा उ अधिकार नहीं होथे, अउ जब बच्चा मन काबू म नहीं होथे, काबर कि पालक दोषी महसूस करथे या ध्यान नहीं देवथे या दबे से होय, भले कुछ भी होय, बच्चा मन म अनुशासन के समस्या आथे, त आप सीमा के ई खेल म एकदम लगे होय हवव, या आप ओकर ऊपर सवार हवव, ओकर जिंदगी ले जुड़े हवव। अउ फेर उ दूसर हिस्सा में मोला झनझनायल, जब आप ह ई कहेव कि हमन बच्चा मन संग खेलल घलोक ठीक से नहीं जानथन। जानथव, आप ला अपन बच्चा ला टीवी करा बैठाए के अपन काम नहीं करेल चाही, काबर कि आप ला अपन काम घलोक पूरा करना हे। अकेला पालक के तौर ऊपर वइसने करे के सोचत हव, फिर बच्चा मन ला अपन उही काम में लगायल ज्यादा बने होई। अपन बच्चा ला जिम्मेदारी सिखावव, ओला काम करे के मौका देवव, अउ वइसने करत होए यदि आप थोड़किन खेल म लग जाहू, बाहिर जाके पार्क में थोड़किन दौड़े लगहू, जानथव, लाइब्रेरी म जावव, संग म एक ठन किताब पढ़व, कुछु तो करव, काबर कि बच्चा मन कही कि अब ओकर पालक मन के संग के समय हे, ओहा ओकर ऊपर अभ्यास करे हवय, अउ बच्चा ह बताइस कि पालक संग ओला थोड़किन ज्यादा समय बिताए के इच्छा प्रकट करिस। अब मोर मन में जे बात रह रह के आवत हे, अउ मोला उम्मीद हे मैं ठीक से कह सकूं कि इहाँ एक ठन बच्चा हे जो असामान्य मानसिक स्थिति म हे। हाँ। हालांकि अब वो हालत नहीं, अब वो हालत नहीं रिहिस, फेर एला परमेश्वर अपन श्रेष्ठ नहीं मानथे, तो हमन हर मुमकिन कोशिश करथन ओला असामान्य महसूस ना कराए के। हालांकि वो लगातार जोर देत रहिथे कि हमन अलग हवन, एकर से घलोक सोचथन कि बच्चा मन ला कहिना घलोक बने होही। जानथो का, हमर परिस्थिति अलग है, फेर हमर परमेश्वर महान है, अउ परमेश्वर हमर जिंदगी में वो कमी ला पूरा करही। अउ सबले ऊपर अपन जिंदगी ला दोषी बन के झन बितावव, जेकर बारे में आप कुछु नहीं कर सकत रहे। या शायद संबंध टूटे म आपके घलोक गलती रिहिस, अउ जेकर आप कुछु नहीं कर सकत रहे। अपन गलती ले सीख के आगे बढ़ो, काबर कि हर बखत दोषी महसूस करहू, त आप ला लगही कि ओकर बर आप ला चुकाना है, चुकाना है, आप ला चुकाना है, अउ अंत म आपके बच्चा मन ऊपर बने होए के बजाय बुरे होही। दर्शक मन में सिलिया बैठे है, सवाल पूछना चाहत हे। मोला ई जाने के हा कि आप चुपचाप बच्चा पाले के तनाव ला कइसने झेल सकथव? मोला ते सवाल बहुत जायज लगथे। पहिली एकर जवाब आप देव। बने बात हे। खैर, जब आप अकेला पालक ऊपर शोध के डहार देखथव, त एक ठन जरूरी बात मिलथे, फेर से अपन बच्चा मन से जुड़ना, कि बच्चा मन अउ पालक म समान के बोध होथे। यदि आपके संग घर म दूसर कोनो इंसान ना होए, त आप ला वइसन समान बनाए ल पड़थे। अउ जानथव, ई लोग मन बर आसान नइ हे। फेर आप ला सहारा देय वाले मन के दल चाही, अउ कलीसिया घलोक इही विचार ऊपर बने हे। मतलब, थोड़किन सोचो, आप ह छपे होए स्टिकर देखे हव? मैं मसीही धर्मी होतेंव त यदि दूसर मसीही धर्मी नहीं होते, जानथव काबर कि वो परिवार जइसने हे, वो हमन ला पागल कर सकथे। फेर दूसर चीज डहार देखव त जब वो कारगर होथे, तब बड़े शानदार रहिथे। त एक ठन अइसने भी स्टिकर होए ल चाही, जे कहे, "मोर करा जब महान मसीही धर्मी हे, तब ई शानदार दल के का कहिना?" काबर कि उ आप ला सचमुच उठाथे, आप ला सहारा दे सकथे, उत्साहित कर सकथे, जानथव, उ आप ला वचन दे सकथे। जे अतका कही आप बने हवव, ई महान हे, आप सही दिशा में चलथव, त सहारा के व्यवस्था ला बनावव। एक या दू मितान, जेकर संग आप कॉफी पी सकब, जेला आप आपातकालीन परिस्थिति म बुला सकब। यदि मोर पड़ोसी नहीं होतिस, जेला मैं बुला नहीं पातेंव, त अकेला कहत रहितेंव। मोला अस्पताल में जाए ल होही, मैं ओकर बारे म चिंतित रहितेंव, अउ मोर चिंता तब खत्म होतिस। परमेश्वर ऊपर सचमुच भरोसा रखे। हाँ। फेर जानथव, वो सब कहू। भरोसा रखो, परमेश्वर पे भरोसा रखो। फेर ई कतेक सच हे, ओकर ई हिस्सा महत्वपूर्ण हे। फेर मैं आप ला व्यवहारिक हिस्सा बताथव, एकर संग सहारा के उ जरूरी व्यवस्था ला बनाए बर। अउ जानथव, मैं हालांकि हमन सबो के बारे में बात कर सकथन, हमन पता है वो इंसान के जैसे हमन ला हमेशा जवाब नहीं देथे, अउ हमन ला लोग मन के जरूरत रहिथे। मतलब, ई कहिना बेमानी होही कि हमन ला लोग मन के जरूरत नो हे, हमन ला लोग मन के बड़ जरूरत हे। फेर यदि उ सही नहीं निकले, त आपके समस्या बढ़ जाथे। तेकर सेती दैवीय जुड़ाव बर प्रार्थना करे म विश्वास रखथों। एकर ई मतलब नो हे आप बस बैठे रहो, कुछ करो ना। आप ला बाहर निकल के संबंध बनाए ल चाही। फेर कलीसिया जैसे परिस्थिति म घलोक जानथव, हमन गिरजा ला सटीक नहीं कह सकथो। अउ भले ही आप गिरजा में एक अरसा ले जावत हो, फेर उ सहारा मिलना आप ला महसूस नहीं होवत हे, आप ला लगथे आपके हालात के परवाह नो हे, गिरजा पर उम्मीद ला झन हटाओ, जाके दूसर खोजो। मैं हमेशा लोग मन ला ये कहिथौं, गिरजा बदलत रहो जब तक उ ना मिले जिहाँ महसूस होए, इही त है, इही मोर बर सही जगह है। मैं अकेला पालक मन ला अकेला पालक मन से मितान बंधे बर उत्साहित नहीं करथौं। मैं सोचथौं कि दोहरा पालक वाला पारिवारिक स्थिति म रहिना घलोक जरूरी है। चीज मन के संचालन के बारे में ताजा जानकारी पाए बर मैं ई घलोक सोचथौं कि बच्चा मन बर दोहरा पालक बने के मानसिकता घलोक नहीं होए ल चाही। कतेक घांव वइसने होथे, फेर दूसर तरीका ले एक घांव फेर परमेश्वर उ कमी ला पूरा करही, जेला आप नहीं कर सकथो। फेर सोचथो, हमन सबो विशेष परिस्थिति में भले ही हमर शोषण होए हे, त या आपके संगी मर गे हे, जे हमर परिस्थिति बने तरीका ले समझथे, अइसे इंसान के अउ ओकर से बात करे के आनंद के हमन ला जरूरत हे, जो परिस्थिति ला समझे। अउ हमर दिमाग घलोक, दरअसल हमर न्यूरोसाइंस घलोक हमन ला बताथे कि हमर दिमाग घलोक उ जुड़ाव बर बने होए ह। मतलब बात साफ हे, हमन परमेश्वर ले जुड़े बर बने हवन, अउ हमन आपस में जुड़े बर घलोक बने हवन। परमेश्वर के संबंध घलोक हमन से रिहिस, उ तीन ठन मन में से एक हे, उ संबंध बर हवय, अउ ओहा हमन ला लोग मन के समाज में डाले हे, एकर से हमन खुद ला पैना कर सकेन, अउ उही मदद करथे संबंध न होए वाले संघर्ष ले निपटे म, गुस्सा ला काबू करे ल सीखे म मदद करथे। एक ठन इंसान हमर बर आईना के प्रतिबिंब होथे, हमन उ चीज मन ला देख पाथन जे खुद म सुधार नहीं। त आप सही हवव, संबंध हमेशा सटीक नहीं होथे, त उ संबंध मन ला बनावव अउ ओमे परमेश्वर ले आगू बढ़े बर कही। अउ हमेशा सुरता रखो, हर संबंध म घलोक अइसने नो हे कि मोला जे चाही उ तोर से लुहूं। जानथो, हमन कोनो इंसान के इस्तेमाल नहीं करथन। पता है, हमर समस्या मन ला रखे वाले जगह के जैसे फेर हमन ओकर चिंता घलो करे ल चाहथन, काबर कि ओकर घलोक वइसने समस्या होही या कोनो अउ समस्या, तो सोचथे जैसे आपस म सेवा करथे, आपस म मदद करथन, एक दूसर के परवाह हे, एकर से संपूर्णता आथे। तो चलो, अगला सवाल हे पैट के। अकेला पालक के घर म जब बच्चा अकेला अउ उदास होके गिरजा म जाए के पसंद नइ करथे, तब का पालक ला बच्चा ला जबरदस्ती गिरजा जाए बर अपन बड़े उमर के बच्चा मन संग करे ल चाही? मोर राय में ई हिस्सा बच्चा के उमर म तय हो सकथे। मैं जबरदस्ती के परवाह नइ करथौं, फेर ई त सोचथौं कि घर म नियम होए ल चाही। मोला सुरता है, हमर सबले बड़े बेटा, जे अब बड़ बड़े हो गे हे अउ मिशन के काम म सेवकाई ला देखत हे, ओकर गिरजा ले दिलचस्पी खतम हो गिस। कुछु 18 बरस के उमर में ऊ उलझत रिहिस, ऊ अइसने चीज करत रिहिस, जेकर हमन ला परवाह बिल्कुल नइ रिहिस। हमन ला ओकर मितान घलोक पसंद नइ रिहिस, ओकर संगीत बने नइ लगतिस। हर समय घर म बड़ टकराव रिहिस हमर, तेकर सेती हमन एक ठन समझौता कर लेव। हमन तोला अपन जिंदगी कइसने चलाना है, एकर बारे में नइ बताबो। ते 18 के हस, फेर यदि घर में रहल चाहत हो, त इहाँ के कुछु नियम तुमन ला माने ल होही। मैं हर रोज तुम्हर कमरा में आके नइ कहूँ, का तेहा पवित्र किताब पढ़े हो, का तेहा वचन ला सुरता करे हो। फेर हमन चाहबो कि ते गिरजा हफ्ता में एक घाव जरूर जावव। त मोला नइ लगथे कि बच्चा ला पसंद आए या ना आए, फेर घर म नियम के पालन करवाना कोनो अनुचित बात हे। मतलब, कोनो 30 बरस के बच्चा घर म होए, त ओकर से एक ठन बात अलग बात हो सकथे भाई। हाँ, वो बात अलग हे। दूसर मुद्दा ऊपर घलोक हमन ला बात करना हे। मैं आपसे सहमत हवं। मोर राय म जरूरी हे, मैं घलोक जबरदस्ती शब्द ऊपर प्रतिक्रिया करें। मोर राय म हर बच्चा या बच्ची ला अपन धर्म अपनाए ल चाही, ओमन ला ओकर से गुजरे ल होही। त गिरजा में बड़े होए कतेक बच्चा मन बर विकास के संघर्ष के हिस्सा होही, जे समझाए ल चाहथे, ई सचमुच मोर धर्म हे या मोर पालक के, का ई सार्थक हे? ई एक ठन व्यक्तिगत संबंध हे। मोर बर सिर्फ धर्म नहीं, यीशु का बारे म कुछ व्यक्तिगत हे, जेला मोला जाने ल चाही। फेर उ मामला म जिहाँ बच्चा उदास होके खुद म सिमटत जाथे, मैं अकेला पालक के जइसे उ बच्चा संग बैठतव, फेर मैं कहितव, "सुनव, बात ई हे, जब हमन इहाँ बैठे हवन, हमन अपन तक हवन, हमन कहूँ नइ जावथन, हमन कुछु भी नइ करथन, हमन बने भी नइ होवथन, एकर से मदद नइ होवथे। बाहिर निकले पर हमन ला मदद मिलही, हमन लोग मन संग होबो, अउ शायद उहाँ कुछु लोग मन होए, जेकर से हमर मितानी बन जाए। अउ दरअसल मैं एला बच्चा से नइ कहूँ, फेर गिरजा म कोनो ला खोज के कहूँ। कृपया मोर बच्चा करा यहाँ एक ठन गुप्त अभियान शुरू हे भाई। जानथव, पक्का रिहिस कि हाय कहूँ, यूथ पार्टनर ला मिलना हो, थोड़किन गुप्त ले नुकसान नइ होही। यूथ पास्टर ला ले आहू, कहा, "बच्चा इहाँ परेशान हे, हमन ओकर बर कोनो मितान चाहथन।" अउ ई त संचार हे, एकर बात इही तरीका ले करबो, ओला ओही तरह ले कहिबो, मान लेबव अउ कहब, "हमन ला थोड़किन मदद त चाही, अउ हमर बैठे रहे से इहाँ कुछु नइ होथे। ठीक हे, बने चलव करके देखथन।" या ई घलोक कहना एक ठन बात हे, जे मैं चाहूँ कि ते मोर बर करो, फेर मैं ई घलोक चाहूँ कि हर परिस्थिति ला व्यक्तिगत रूप ले देखना चाही। जानथो, अइसने घलोक बखत आही कि परमेश्वर कही कि सबले बने बात होही, ओला ओकर जगह देव। मोला नइ लगथे कि आप ला अइसने करे ल पड़ही 10 या 12 या 13। फेर यदि आपके बच्चा हे 17 बरस के, 18 के, अउ नइ जाए ल चाहत हे, तो जाहिर हे कि ओकर बर प्रार्थना करे ल चाही। अउ आप बर बने होही करना कि जाए के जबरदस्ती झन करो। कुछ सवाल के जवाब नइ होथे फटाफट वाले हर परिस्थिति म, काबर कि ओकर से जुड़े हर बात ला समझे ल पड़थे हमन ला। फेर मोला यकीन है कि परमेश्वर आप ला निर्देश दे के आप ला रद्दा जरूर दिखाही, यदि आप परमेश्वर के ऊपर विश्वास करव त। हाँ, परमेश्वर ऊपर भरोसा रखव। इही सच हे। इही हमर, हाँ, हे, परमेश्वर के भरोसा। अउ मानव कि उ आप ला कृपा देही, जे भी आप करे ल चाहत हो। अउ ये भी समझो कि उ ह बड़ अकन फैसला नइ लेही, जे आप ह करे अउ गलत रहे हो, फेर परमेश्वर ओला ठीक कर सकथे। तो यदि आप अपन निर्णय बने इरादा ले करो, भले ही उ सही ना होए, मैं ह हमेशा ये पाए हूँ कि भले ही मैं गलत रद्दा ऊपर चले जावं, परमेश्वर आके सही रद्दा ऊपर मोला चला देही अउ मोर उ मोड़ ला मोर बर फायदामंद बना देही। तो हमर संग बने रहो, वापस लौटे ऊपर आपके कुछ सवाल के जवाब हमन अउ देबो, बने रहो। यदि आप अभीचे आए हो, तो डॉक्टर लिंडा मिंटल मोर संग अकेला पालक के मुश्किल सुलझाए बर हे। लिंडा, हमन अकेला पालक के बड़ बात के चर्चा करेन, काबर के आज के शो इही ऊपर हे। फेर का होही यदि एक ठन बिहाव वाले इंसान अकेला पालक जैसे महसूस करे, काबर कि परिवार म जे होवत हे, ओमे ओकर संग कोनो भी तरह के भाग नइ लेवत हे? ओ, ई एक ठन व्यावहारिक मुद्दा हे, जेला समझे ल होही। मतलब, आप ला हाँ, मैं जानत हूँ, लोग मन ला परिस्थिति में हे। अउ बिहाव वाले जोड़ा मन में से एक ठन समान संरचना होथे कि एक के पाछू दूसर भागथे। अउ जतका आप इंसान के पाछू जावव, ओतेक परेशान करव। मैं ह ब्लॉग म लिखे हे कि परेशान करना बिहाव के हत्यारा मन म नंबर 1 हे। त जतेक घाव आप पाछू जाए अउ परेशान करव, एकर से आपके संगी का सहयोग पाए के कोनो सही तरीका नइ हे। त एमे दिलचस्पी ई हे कि कतेक दंपति म संघर्ष होथे। फेर शोध बताथे कि उ संघर्ष म ओकर बातचीत महत्वपूर्ण हे, अउ ई घलो कि का ओकर संघर्ष एकर से सुलझ जाथे। त आप अपन सहयोगी मन से कैसे बात करथव, जेकर से कि उ अउ जब ओकर से बात करथव, कोनो से संभावित विस्फोटक स्थिति के चर्चा करत होए मोला एक ठन बात पता चलिस कि आप ला पहिली प्रार्थना करना है अउ परमेश्वर ले सही समय बताए बर कहना है। ई त बने काबर कि मैं हमेशा ऐसे इंसान रहूं, मोला तुम्हर से बात करना है अउ तोला मोर बात सुने ल पड़ही। अउ बस बात नहीं बनिस। फिर कभू मैं कोनो बात के कोनो से कहे के प्रार्थना नहीं करत रहेंव, मतलब ओमे भले ही कुछु महीना गुजर गे, अउ तब अचानक लगही जैसे कि दरवाजा खुल गिस, अउ अब उ बखत है, मैं ह पाए हूँ कि परमेश्वर के मान करो, ओकर से समय के बारे म पूछो या फिर वो मोला कइसने पेश करे। जानथस, मया भरे रवैया परेशान करे वाले नो है, जैसे तेहा कहो। अउ ई घलोक शोध म एक अउ बात हे कि यदि आप कड़ा रुख ले बातचीत शुरू करव, जिहाँ आप इंसान ऊपर बरस पड़े हवव, ओके, हमर एक ठन समस्या हे, जानथव, उ नहीं सुनही, उ नहीं सुनही। अउ शोध बताथे कि एमे महिला मन ला नरम सुर में शुरुआत करना हे, जे कि बकवास बचकाना हे। फिर शोध इही बताथे, त आप ला ओकर करा आना हे। त हमन काबर कि हमन कतेक नरम दिल हवय। आप ला वैसने समझे जा सकथे। सही कहो। सही। दर्शक मन से आखिरी सवाल पूछे वाले है मार्लिन। मोर सवाल हे, मोर बच्चा मन के सामने में सकारात्मक रवैया कैसने बनाए रखव, जब मोला महसूस हो नाकामी, डर अउ गुस्सा? मोला ई अकेला पालक के मुद्दा नइ लगथे, ई त बस एक ठन व्यक्तिक मुद्दा लगथे। हमन सबो ला ओ समस्या के सामना करे ल पड़थे। दरअसल ईमानदारी ले कहूँ, आज सुबह जब मैं जागेंव तो काली के बात ऊपर नाराज रहेंव। फिर मैं गुस्सा में उठेंव, मैं कहूँ, मैं नाराजगी के हर वचन ऊपर ध्यान लगावत हूँ। अब 23 भजन संहिता के सुना के देव ह हंसत रहिस। ओह कहिस, "हव, मैं तोला सुन सकथंव, प्रभु मोर चरवाहा है। मैं नहीं चाहूँ, वो मोला हरा भरा जगह मन ऊपर लिटाथे, वो मोला लिटा देथे।" वो मोला लिटा देथे। अउ त जानथव, गुस्सा एक ठन सामान्य भावना है। जब बात ठीक ना होए अउ हमर जिंदगी में या फिर हमर संग अन्याय होवत हे, वैसने महसूस करना बड़ सामान्य बात है। फिर एकर से मदद नहीं मिलही, ओकर से कुछ नहीं सुलझथे भई। त परमेश्वर अउ आपके बीच के सामंजस्य महत्वपूर्ण है, काबर कि वैसे नहीं होथे आप बच्चा मन ऊपर गुस्सा उतारहू, जे शायद पहली ले नाराज है, काबर कि वो जानत हे कि अन्याय होवत हे। त आप अउ गुस्सा बड़ शक्तिशाली भावना हे। ज्यादातर चोट होथे गुस्सा के पाछू छपे होए कमजोरी के भावना के। त बेकाबू होए के एहसास ला रोके बर हमन गुस्सा के शक्ति के प्रयोग करथन, अउ परमेश्वर चाहथे कि हमन कहेन, "पता हे का, त वैसने भी घलो काबू म नइ हवव, त काबू पाए बर मोर ऊपर निर्भर काबर नइ रहिथव? ओला मोला काबर नइ देथव? मोला तुहर जिनगी चलाए देवव अउ भरोसा रखव।" हमन फिर भरोसा ऊपर अब आप मोर संदेश करत हो भाई। आपके जैसे बोलत लगहूँ, आपके वाहवाही लूटथव। फिर बात भरोसा के हवय, काबर कि जब हमन ओकर पाछू देखेन, त ऊ कमजोर होथे, जब हमन कमजोर होथन, तब हमन ला चोट पहुंचथे। अउ हम अउ विशेष तौर पर परमेश्वर के भरोसा जिंदगी के कसर पूरा करे बर। आप संग सही नहीं होवत हे, ई योग्य नो है, एला एक ठन समाधान के जरूरत है अउ एक ठन जवाब के। फिर ओकर से नाराज होके आप ला कभो जवाब नहीं मिल पाही, कभो नहीं। उ बस आप ला ज्यादा से ज्यादा चोट पहुंचाही आपके लोग मन संग। तो भले ही बचपन में शोषण करे जाए के मोर परिस्थिति या आपके परिस्थिति या हमन सबो के जे लोग मन देखत हे, ओला ई समस्या नो है, फिर आप ला दूसर समस्या है। परमेश्वर के प्रतिज्ञा है, यदि हमन ओकर ऊपर भरोसा करेन, ओकर तरीका ले चलेन, जेकर से सचमुच नकारात्मक भावना नो है, फिर भरोसा है, वो हमर जीवन म दुगना कसर भर के दुहरा इनाम हमन ला देही। कोनो नइ बता सकथे वइसने का होए वाले हे, फेर मैं जानथों परमेश्वर हमर मुसीबत के दुगना प्रतिफल दिही, यदि वइसने करे के भरोसा ओकर ऊपर हमन करथन। माफ करो, समय खतम हो गिस। आज शो देखे के धन्यवाद। कतेक झन ला सहायता मिले होही एकर से, है ना? आज आप बर मैं प्रार्थना करहूँ अकेला पालक मन बर, त सबले पहली उही करो। जे भी आज शो देखथे प्रभु, जे ऐसे मुश्किल ला महसूस करथे, भले ही वो बिहाव करे होय या अकेला होय, या भले ही वो अकेला बच्चा मन ला पालत हे, मैं प्रार्थना करथों कि आप ओला जताओ कि ओला जे करना है, ओकर बर बड़ अकन कृपा दिही, अउ उ दूसर ले कभो अलग नइ लगही। यदि आप ह ओला दे हव, भरोसा रखे में मदद करेव, मैं ह ओकर बर आप ले राहत मांगत हूँ। भाव के घाव ला चंगा करो, ओला बताए के मदद करो कि अब भरपाई जरूर करहू, ओकर मुसीबत ला झेले पर दुगना इनाम देहू, यदि ऊ आप ऊपर भरोसा रखही। मैं यीशु के नाव ले आप ले मांगथों, आमीन। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।